वा। गुण गाऊ रे मारे हरी रे, बाबा परजू, वा, वा। बाबा परजू पुता याडी रो रे। देख रे भेनोई। हा। एक रामराया। देख। आ कसो एक परशुराम बापू। हा। याडी पुतळा जन्मेन आयो उदरे ना। आयो। आणि कसो एक पेहराना बयागो तीरथ। वाह भाई बोल। वाह, वाह। काही किरती जगे मा कराव रे बाबा परजू, बाबा परजू पुता याडी रो रे। बाबा रे बाबे रे, बाबा परजू, बाबा परजू पुता याडी रो रे। मरावेस पण कीर्ती रूपी उरावे। मनक्या मर जाणो। हा। कीर्ती रूपी उर जाणो। उर जाणो। हा। मनक्या दे। मनेर मानी न कळू र। हा बा। मनेर मानी न कळणो। आणि मन्या मनेर मानी न जर किदो नी, हा। वो मनक्या तरगो। हा बा। कारण साधू संत के, क्षणोक्षणी करावा विचार। हा। तरावया पारभव सिंधू। सिंधू। देख। संत के गे। हा बा। आपण काही आपल्या हाते खिसे माईती केरे छ काय? कोनी, कोनी। कोनी। हा। कारण एक एक क्षणेरो मनक्यान गरज छ। हा। मनक्यान एक एक क्षणेर गरज छ। वा। आणि एक एक क्षणेती रेणू लागे, एक एक क्षणेती रेणू लागे। कल भजन को घडी घडी करा विचार। 84 योनी कोटी कोटी लक्षाचा फेरा. वा, वा, वा। मग लागे वारा मानवाचा. साधू संत केगे बाबो. हा, वा। आपले काही मनेर वात कोनी. हा। कारण एक एक क्षणेरो. हा, वा। ए 84 योनीरो फेरो. ए भेनोई, ई जीवन काही बार बार कोनी आयेवाळो। हा बा। एक बार जीवन मळगो जकोच, हा। ई पुन्हा रूपी आये करता इकेन भरोसो छेनी। छेनी, छेनी। हा। हा बा। काही किदे? काही। खूप काही डगरगे। हा, चले गे। राजा डगरगे, रंक डगरगे, फकीर डगरगे। वा। सदीम काही डगरगे, पण कोई होटो आयेच के? हा, हा। छेनी। हा बा। आजे लगा होटो तो कोई आये कोनती? वा। आये सुद्धा वाळो? छेनी। छेनी। हा बा। आपले एक मनेर इच्छा। हा। आणि काचा आपण देख। भगवान। हा। आज जागा देस। देख। जागा? आज देस। आज देस, तम जर आचो जर आज जागा देस के। केतो देनाकच काई? हा, हा। तम केतो आज दच काई? देनी। तम केतो दच काई आज जागाऊ? हा, हा। पण वा। जो जो लिखे संचिती। हा, तो तो न चुके कल्पांती। जो जो न चुके कल्पांती। जको जको काई करमेले छा आपण। हा। जको जको काई आपण करमेले करमेले छा। वा। ओतरा भोग भोगे शिवाय हा। मनक्यार समाधानी छेनी। हावे। साधु संत के, जो जो लिखे संचिती, हा, तो न चुके। तो न चुके कल्पांती। कल्पांती कच। हा। करण कच, वेळोवेळी बा। कोनी? हा। पिसा आना करोडो रुपया घालो, करोडो रुपया। हा। जीव होटो मळच काई? मळेनी, मळेनी। मळच काई जीवन? हा, हा। मळेवाळो छे जीवन। हा वा। जको काई कल्पांती, जको काई चुके संचिती लखमेले छे नी। हा। जे दाड आपण तारीख लखागी छे, जे दाड काई जन्मेन आये छा आपण। वा। जे दाड काई जन्मेन हा। आये छा। वा। वो दाड आपण तारीख लिखागी मरणे। हा, लखागी। वो दाड आपण काई कर्मरेषा जको पुरी लखागी। हा वा। आ जको जको काई लखागी छे, हा, हा। वो हे बिगर रेनी। रेनी। हा। प्रत्येक वाते घडेवाळी छे। हा, जन्म जना लगे काय महाराज, तू दारू पियेस। हा। काय के काय? ए भेनोई, अरे या जीवनेर माई काई तू जना काई जन्म याडीर गर्भ माईती बार आयो। हा। जे वेळेस तार कर्मरेषा लखागीच र। हायो हीस के। हायो हीस। हा। तू कधीतरी पडीस। देख। कधीतरी मरीस। हा। आ कधीतरी काई विये। हा। असी वाते जनाच लखागीच। हा। कारण जको जको काई भोग भोगेर छ। देख। वो भोग भोगते जाणू लागच। हा। अब वेळ वेगी जायेर। हा। अब वेळा वेगी जायेरी रे पामणो। हा। हेगी पामण। अब रेगी तारी पावनचारी कच। हा। जना भजन को। अब वेगी जायेरी तयारी रे। वेगी जायेरी तयारी रे। अब वेगी जायेरी तयारी रे, बाबा रे दारी रे, वेगे बाबा राजा रे रे। बाबा रे दारे, वेगे बाबा राजा रे रे। कोटी कोटी तिथं माये तो झाला। करताय की हमार नायके समुती रोहिदास भीमराव भीमा नाईक तांडा राठोड, राठोड तो चव्हाण, ओ भीमा नाईक तांडा, ओ नायके समुती हमारे 21 रुपया पारितोषिक आयो, एका तिने याडी जगदंबा माऊली आनंद आते भेटीबद्दल धन्यवाद। वा। करण काय कचा? हा। कोडी कोडी दिवा धन कमाए। कोनी लिदो जीवेन यार मारे। बाबालो दारी रे, रे, बाबा राजा रे रे। के कोडीती धन कमाव धन। हावे। सेज केरे याडी मारो जमारो। कविल एक। कविल, कविल। डोकरी, डोकरी कविल। डोकरी कविल। डोकरी बोल रहा था। कोडी कोडीती याडी धन कमाई। आज याडी आपणे कनती चलेगी भेनोई। हा। कोडी कोडीती धन कमाई र। हा बे। हा? आज तीन बेटा। देख। आज तीन बेटी। हा। आज 72 काळ याडी दिटी। हा, दिटी। 72 काळ? याडी दिटी। याडी दिटी। हा। 72 काळेर माई कसो र? कसो? कसो र बापू 72 काळ? हा, खायेन जार कोनी मळी। खायेन जार कोनी मळी। हा, चावळ कोनी मळो। चावळ कोनी मळो। जना दळिया। जना काई एखादी भंडारा वेजावच आंगे तांडेर माई। हा। किंवा परले गामेर माई भंडारा जर वेगोच करता के तो 5-5 किलोमीटर परती जाते ते। खरं वाच बापू। हा। 5-5 किलोमीटर चालते जाव। जावे। पण वत खान आव। हा। होटो खान आते ते। पण आपण जर पंक्ते माईती दे बेटा जना। जना पंक्ते माईती ढकलन वाट लगात घर। हा, तोय होटो आहे। एक एक घरन वाट लगन डिग्री आव। हा, तोय। तरी बी आधी चुकारी पणती जाव पण खान आव। खान आव। अब ढकलेर कसे राहत महाराज? पण ढकले, हा। तरी बी देखणी कर्मा। आव। दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम। जेर काई हिशेरो अन्न रनी। हा। ढकले तो बी मळो। हा। अन न ढकले तो बी मळो। पण मळो। हा। करताई केल के बाबा, उ 72 काळेर माई आज छो बेटा पोसी उ। हावे। आपण याडी? हा। 72 काळेर माई छो बेटा पोसी। हा। पण आजेर काळ कसोच बा। हा। आजेर काळेन जर दिटे नी। हा। एज्युकेशन जमानो वेगोच, एज्युकेशन। एज्युकेशन। हा। आज एज्युकेशन जमानो छ। हा। पण ये जमानेर माई। देख, दीस, एक छोरा, एक छोरी। हमेन काई करायचा? देख। एक बेटा। एक बेटी। एक बेटी। बस वेगो। बेटा दिनो तो दिनो, नी तो रेगो बी के देरे, बेटी बी मस्का देरे। हावे। छोरी बी ऑपरेशन करना करे लो। हा, बक्कळ। अब खूप काही हमार सामू, तमार सामू कोनी हेळू। हमार सामू। हमार सामू हेगो अब। हा, अशोक। अब दिनी छोरी वेगी। देख, बस। डायरेक्ट बंद। काई करे छे छोरा, काई करे वाळोच करे। हा। पण बायलेक बी अच्छा बाबा। हा। पण उ याडी। हा। आपण 72 काळ माईती पोसी। पोसी। पण आज आपण छो बेटा रे थाळी, हा। एकी याडीन पोसणू वेरो कोनी। हा बा। उ छो बेटान वो काळेन कसो पोसी येणो? देख। वो काळेर माई? हा, पोसी। कसो पोसी उ याडी? हा बा। कतरा वेला वेलाती पोसी उ? हा। अतरा वेलार दन काढी रे उ। हा बा, काढी। वो हाटेर माई मळेनी रे याडीरो जीवाळो। हा। हाट बाजारे मळेनी रे। देख। कतीच मळेनी रे जीवाळो यो याडीरो। हा, मळच काय रे याडी बापेरो जीवा। कल भजन को। हा। मळच काय रे याडी बापेरो जीवा। हा। ए हाट बाजारे मा, मोठे मोठे शेरे मा। हा। याडी बापेरो जीवाळा मळच काय। ई काय के? रोहिदास भीमा चव्हाण। वा, नायक पिसा बक्कळ जोडत बरा। हा। रोहिदास भीमा चव्हाण, ओ, भीमा नाईक तांडा, ओ, नायके सामुती 11 रुपया पारितोषिक आहे, ओ, एक दिनी याडी जगदंबा माऊली आनंद हत्ती भेटीबद्दल धन्यवाद। वा। मळच काही रे याडी बापेरो जीवा। मोठे मोठे शेरे मा। याडी बापेरो जीवा। मळच काही रे याडी। हा, हा। मोठे मोठे से रे बाप। वा। याडी बापेरो जीवाळा। मळच काई रे? मळच काई याडी बापेर जीवाळा? हा, हा। याडी बापेर जीवाळा मळच? मळेनी। याडी जीवाळा मळच काई? आज दी बेट, तीन बेटी ना। हा। आज वो जर काही जरी एखादी जर रकामी जरी वेगी येळो नी, देख। वगाडी जरी वेगी येळो नी, तीन बेटी वेगी। हा। तीन बेटी हेगी बापू। हा, याडी शब्द। आज जरी एखादी जर सासरेती एखादी रिसी पुरुषा मिसान जरी आई बायले, हा। तो आई आई खबर तो केन कच? हा, याडीन। याडीन। हाव। याडीन कच या। हा। तार जमाई मन यूं बोलो छ। हाव। किंवा मार सासू यूं बोली छ। दे। मार देवर बोलो छ। हा। किंवा मार जेठ बोलो छ। हा। ससरो बोलो छ, केन खबर आताणी केवाळ। याडीन कच। हाव। पण आज उंदरी याडी एक बाजू। हा, बापेर तो बाजू चलेगी, हा, पण याडी सुद्धा बाजू डगरगी। चलेगी। कारण वो याडी भेने करी छ। हा। ए भजने खुशेताणी गंपू होनाजी पवार, हनुमंत नगर तांडा, उंदूर सामती 21 रुपया पारितोषिक आहे। एका दिन जगदंबा मा हनुमंत रात्री बिजवी। धन्यवाद। मळच काही रे याडी बापेरो जीवाळा। हात बाबा रे, मोठे मोठे से रे, याडी बापेरो जीवाळा मळच काही रे? ए नऊ महिना नऊ दन पेटे नवघाई। हा। नऊ नारीरो याडी दूध पराई। जमच काही रे याडी बापेरो जीवाळा? हात बाजा रे। मोठे मोठे से। याडी बापेरो जीवाळा मळच काही रे? नऊ महिना नऊ दन। पेटे वगाई। पेटेर माई वगाई। हाव। नऊ नाडीर याडी दूध पराई। पराई, पराई। पण जना काई नऊ महिना पेटेर माई रे नी, नऊ महिना नऊ दन। हा। जना 1000 विचू काटो ओवडी वेदना ही याडी। हा, 1000। सन किदी। ओतरी वेदना सन किदी। आन जन्मेल लाई तो। आन जन्मेल लाई। हाव। काई किदी? हा, जन्मेल लाई। ओतरा सन किदी। दे। आन जन्मेल लाई। हाव। आन एखादी जर चौकेर माई जर बेटा उभो हो। हा। आन हाकारे दनी। देख। ए बेटा। एवढी आजो। अरे एवढी आजो घरनं जर के दनी। हा। मारी याडी अतरी तो येंडी कोई छे। कोई छे गस तांडे। हा। अबेर काळेर महाराज। अबेर काळेर माई। हा। तम कोनी के? हा, हा। तम आंगेर वाळे का, आंगेर काळेर वात कोनी? आंगेरच काळेर केरो छु, थांब नी। तू तो काई भड़ाक। कोनी, कोनी, हे अबेर काळ, तम अबेर काळ, अबेर काळेर वात बोलो। तांडरो नाम भी दम काढो गो। पण काई किदे? हा। अबेर काळेर केरेच, मारी याडी अतरी वेंडी। कोई छे। कोई छेनी। हा। पण आंगेर जमानेर केनी। हा, के। बेटा हाकार, याडी हाकार। हा, तो बेटा हाई धासन आव। आवे। मारी याडीन काई त्रास वेगो को। आवे। पण आंगाड्या हा। मनक्यार मनस्थिती र। हा। पण आब मनक्यार मनस्थिती बदली का? का? आब मनक्यार मनस्थिती बदली का? ए मोबाईल। जनाती काई मोठो मोबाईल आयो? हा, जरा। जनाती। मनस्थिती बदलगी। बदलगी। हा। जरी भेनोई जरी घरना आवगो हेळू। हा, तो मोबाईल पे आंगळी फेरो फेरायस। साळा मोबाईल पे आंगळी। चालूच। हाय, आमने माहित हो। 50 वर्षेर डोकरा बी आंगळी फेरो पुरायो। हा। मनस्थिती। हाय, आमने माहित महाराज। तम आंगेर, आंगेर वात कोनी? बारी लाडे दिलाई कुंडा तोला। बारी लाडे दिलाई पिला तोला भूल गो रे। भूल गो याडी बापेन भूल गो रे। भूल गो याडी बापेन भूल गो रे। भूल गो याडी बापेन। बारी लाडे दिलाई पिला तोला भूल गो याडी बापेन भूल गो रे। भूल गो याडी बापेन। बारी हुते ती मांगी पिला तोला। बारी हुते ती लाई पिला तोला। भूल गो रे, भूल गो याडी बापेन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन। बारी कशी लाई पिला तोन। भूल गो रे, भूल गो याडी बापेन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन। 9 मिना 9 दन पेटेम वणाई। उन्हाळीरो दूध भराई, भराई। उन्हाळीरो दूध भराई, भराई। उन्हाळीरो दूध भराई। एका दुख केली गोरी वताई, भूल गो रे, भूल गो याडी बापेन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन। मारी लाडे बिलाई गिला तोन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन। ऊ काई कच? हा। मारी याडी येंडी छ। हा। ऊ जर याडी वेंडी री हो। हा। तर हाट कोण से गामे? साळापुरी। साळापुरी। हा। साळापुरी का? हा। साळापुरीर माई बाप गोतो। गोतो। आकाड मिनार हरे मरच्या एक एक वेत वळाच। हरे मरच्या लातो। हा। अन जना याडी जर वेंडी री हो तो खटको शेंडा तोडन आखीर माई नाक देती। नाक देती। हा। वो जी याडी ही। देख। अन वो याडीन आपण वेंडी केरे छा। हा, अरे बाबा। देख। आजी काई की? काई? काई की तू? हा। नवस मागी नवस कीनी। ए नवस मागी नवस मत कीनी, कीनी। नवस मागी नवस मत कीनी, कीनी। नवस मागी नवस मत कीनी। नवस दिलाई पिला तोन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन। मारी लाडे दिलाई पिला तोन, मारी लाडे दिलाई पिला तोन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन, भूल गो रे, भूल गो याडी बापेन। 12 भाटान पिला नवस मागी। केन धोक्यू? 12 भाटान। 12 भाटान। हा भाई। 12। महाराज, राखी बांधे बदल हाय, राखी भेन आई। हा, कधीच। मामार नाम काई? रोहिदास भीमा चव्हाण। भीमा नाईक तांडा ऊ नायक, ओ नगरीरो, ओर समती 101 रुपया पारितोषिक है। ओ ख्याती रो याडी जगदंबा मोरया हाती भेटीबद्दल धन्यवाद। अब वो एक बोलो करे, एक बोल दो उंदूर सारू। करण की बाबा, देख। काई की याडी, हा। 12 भाटा कनती नवस मांगतानी तोन लाई रे पिला। वाह। पण तू याडी बापेन भूलगो, याडी बापेन भुले गो। करतानी केन बाबो। वाह। अरे भुलेस मत। हा, वाह। तार भेनेन मत भुलेस। हा। तार याडीन मत भुलेस। देख। तार बापेन मत भुलेस। हा। याडी बापेरो उपकार, हा। भेनेरो माया, हा। कती कोनी तुटेवाळ रो, देख। आणि कनाई चुकेवाळ कोनी। भेन जर हात पटकन जरी सराप जर दिनी बापू। हा, लागेनी। भेन हात पटकन जरी सराप दिनी, मार भेनेरो भाईरो सत्यानाश असे जाय केन। हा, लागेनी। भाई भेनेर सराप भाईन कधीच लागेनी। हा, आत्मा माईती देज नी हो। पण भेन आत्मा माईती सराप देनी। देनी। हा। भेन सराप कती दच? कती? आतेती। हा, बतेती। आतेती। हा। आतेती सराप कनाईच देनी। हा, याडीर सराप कनाई लागेनी। कतराई जर भाई दुश्मन जर हेळू जकाती रोडेन जर जारो वेळू। हा। जर भाई जरी न बोल रे हो तो भाई सामू देखच, मार भाई ठीक छ काई? हा। मार वीरा ठीक छ काई? हा बे। दिका आचो चालरोच काई? हा। आणि एखादी लंगडा तो चाले दे। देख। लंगडा तो चाले दे। हा। आणि भाई दुश्मन रे दे। हा। पण भेन देखले दे। हा, आणि बोलिये। आरबळा जान डिले पड जाय रे। हा बे। गळो पकडलिये। हा। आणि विरान के बोबी। देख। तार पगेन काई वेगोच? हा बे। तार हातेन काई वेगोच? हा। करतानी केन भेन कियर। हा बे। करण कच। हा। तू पुना बंबई मरे जा। तू देश विदेश नरे जा रे। तू देश विदेश मरे जा। वा वा। तू पुना बंबई मरे जा। मोभी रे मारो। वा वा। भेनेन मत भूले सा, मोभी रे मारो। भेनेन मत भूले सा। तू देश विदेश मरे जा, मोभी रे मारो। भेनेन मत भूले सा, मोभी रे मारो। वा। पण एक दन असो वेगो भाऊ। काई? एक दन असो वेगो बापू। हा। अब भेनेन भाई भुलणू ना। न भुलणू। भुलणू ना। हा, हा। पण म एक दन असो किदो। काई? भजन करन घरेन गो। गो। भजन करन घरेन गो। घरेन गो। हा, वा। आणि घरेन जातानी। हा। अब 4 बजेन पुचगो। हा, सोगो। 4 वाजेन जातानी सोगो। हा, वा। माई पलंगे डगर गो घरेन माई। हा, सोगो। आणि सोगो। हा। बाई बापरे काम कतरा वाजता उठायच्या? 4 वाजता। 4 वाजता किंवा 5 वाजता। हा। 4 उठी। उठी। 4 उठी। बस कर। हा, एक शंभर। बस दुसरी फेरी के। तो धन्यवाद। दुसरी चान्स लिहू। मार भजनेर वेळ वेगळीच कच। तो धन्यवाद। आजी वेळ मळिये जसो गाया करतानी केन मार तरी भाईयो, मार वेळेन बंधन देतानी, मार थोडसे वेळ विराम करेवाळो कार्यक्रम। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोर, जय बंजारा। हेलो, ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज सावळीकर, कृपया भजन ले सर्व एवढी स्टेज सामने डिग्री आओ। चालो, चालो जल्दी। पारुबाई प्रल्हाद पवार, राहणार हनुमाननगर तांडा, एर समुती 10 रुपया। विमलबाई सुभाष पवार, हनुमाननगर तांडा, एर समुती 10 रुपया। यशोदाबाई रामराव राठोड, इंदूर समुती 10 रुपया भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। काय होतं? नचल सोनी रे, नचल बेसनी। वो होते ते नाही मारतो, एक काम कर नी। आज घोळी घोळी लकडी तरी नाही यंदा। हा, बरं। केला होता, अट्टहास शेवटचा दिवस गोड व्हावा। रात गुडी वेगी। आज मार याडीरो शेवटेरो कार्य छ। हा। आज शेवटेरो कार्य वेगो। म्हणजे दमे दमेती, दमे दमेती, दमे दमेती हमारी याडी हमने बुलाती जायवाळ।